स्वागत है आप सभी का हमारे इस यूट्यूब चैनल में। तो आज की वीडियो में देखेंगे नागपुरी लोकगीत का तीसरा मॉडल सेट लेकर आए हैं, जिसमें बहुत ही ज़्यादा इंपॉर्टेंट क्वेश्चन करने वाला है। इससे पहले दो सेट दे चुके हैं, जिसमें पहला सेट में 65 क्वेश्चन था, दूसरा में 50 क्वेश्चन था। आज के सेट में भी 50 क्वेश्चन है। तीनों सेट देख लीजिएगा तो लोकगीत से जितना भी क्वेश्चन बन सकता है सभी क्वेश्चन आप आराम से बना सकते हो। तो चलिए पहला क्वेश्चन में आते हैं आज की इस सेट्स में। तो पहला क्वेश्चन है, बाजेला आनंद बाधावा महक उठे सोहर हो, गाऊहू ए सखी गाऊहू गाय के सुनाऊहू हो, सब सखी मिली जुली गाऊहू आज मंगल गीत हो। ऊपर देवल गीत कर विषय केकर से संबंधित है? तो ये संस्कार गीत है, ये संस्कार गीत पहला नंबर ऑप्शन सही होगा, है ना। माने ये बेटा पैदा होने पर गाया हुआ गीत है, संस्कार गीत ठीक है कहल जाएगा। 9 महीना जब संचली डंडवा लचकी उठे छतिया दर्द होवे हो, एहो लाल मुंडा केरा केसा भूये लार लोरे, हम है बियाकुल हो। देवल गीत कर संबंध केकर से आए है? तो ये भी बच्चा जन्म कर गीत है के, तो जन्म गीत B number option सही हुए, जन्म गीत। अगला क्वेश्चन है 3 नंबर, रिमी झीमी पानी बरसे ओरी तरे मौत चुवे हो, ललना सयु मौधे बालक नहाए। देवल गीत कौन थी? ये भी बाल गीत है? तीसरा नंबर ऑप्शन। तो यहाँ बाल गीत है, संस्कार गीत कहा गया है ना, संस्कार गीत है, बच्चा जन्म के बाद का ये गीत है, तो संस्कार गीत है ना। रिमी झीमी पानी बरसे ओरे तरे मौध चुवे हो, ललना से मौधे बालक नहाए हो, माने बच्चा है मौध में नहाए। राम जन्म सुनी ऋषि मुनि आवें, आहू से ऋषि मुनि देभये डेरा डालू, दुभये दुई भी डेरा डालू। देवल लोकगीत कर संबंध के कर से आए है? तो भक्ति गीत, पावस गीत, लोर गीत या झंझाइन। तो ये D number option सही होगा, झंझाइन गीत है। केकरा आंगने जमहरी गछिया, लहर लहर करई छहर छहर करई, ललना केकर बहुआ मने मन हुलसाए, चीते चीते बिहसाए हो लाल। देवल लोकगीत कर संबंध केकर से आए है? तो जन्म गीत है गई में। केकर अंगना में बांस बुदाना रे बांसाइर बुदाना, गोई केकर अंगना में ढेर बजना। देवल लोकगीत कर संबंध कौन काजी से गए? तो ये शादी गीत है, बियाह गीत है ना। केकर अंगना में बांस बुदाना रे बांसाइर बुदना, गोई केकर अंगना में ढेर बजना, तो शादी गीत है, बियाह गीत। अगला क्वेश्चन है, केकर लागिन आयो गे झालर मड़वा, केकर लागिन गे आयो रोदना लगा है ना। तो बेटा लागिन आयो गे झालर मड़वा, बेटी लागिन आयो गे रोदना लगा है, ये इस तरह का गीत है। तो ये देवल गीत के संबंध से है, तो ये भी बियाह गीत है ना, शादी गीत है। तो इसमें ऑप्शन नहीं है, तो एक इस तरह इसमें लायर गीत भी इसको कहते हैं, तो लायर गीत कह सकते हैं इसको, ठीक है। बजना बाजे नगर ओझधियाए जे, राम ऐसन बर जे ना जानकी ऐसन कन्या। राम ऐसन बर माने राम जैसा बर और जानकी जैसन कन्या, जग जेकरो पटोतर नहीं सेकरो बियाह भेतई जे। देवल लोकगीत का संबंध का कौन सा गीत से के? तो ये भी संस्कार गीत है के। 9 नंबर क्वेश्चन है कि जनकपुरे सीता सुंदरी रे अवधपुरे राम कुंवर, धनुख ले खोभे राम धावली रे धनुखा हुए बजर समान। देवल लोकगीत कर संबंध बताओ, माने कौन सा किस टाइप का लोकगीत है? तो लायर गीत, ये भी है बिया गीत, लायर गीत। बर पाके पीपर पाके कौआ मैना जो है ना एहे लखे, यानी बर और पीपर पाकने से जैसे कौआ मैना जो है ना एहे लखे आयो बढ़ल बेटी के कुटुम जो है ना, यानी बेटी बढ़ गया तो मेहमान मन जो है ना शादी ब्याह ले। देवल लोकगीत का संबंध का है के कौन से है के का है के बताना है, तो संस्कार गीत है के, है ना, शादी ब्याह कर। केकर लागिन आयो गिर रीना बरिन कर ले, केकर लागिन आयो संपत्ति राख ले, तो बेटी लागिन आयो ऋण बनिन कर ले, यानी ऋण बने माने बेटी लागिन कर्जा ले ले। क्वेश्चन गीत में क्या है, प्रश्नात्मक लोकगीत है जिसमें प्रश्न और उत्तर हो रहा है कि केकर लागिन आयो रीना बरिन कर ले, यानी किसके लिए ऋण कर्जा लिए, और केकर लागिन आयो संपत्ति जुटा ले राख ले, माने केकर लागिन धन संपत्ति राख दे ले और केकर ले ऋण कर्जा ले ले। तो बेटी लागिन आयो गे आयो ऋण बरिन कर ले, यानी बेटी कर शादी ले ऋण कर्जा कर ले ताकि एगो विदाई कर पाए, है ना। और बेटा लागिन आयो संपत्ति रख ले, बेटा है तो बेटा ले संपत्ति जमीन जगह फलना ढेकना कर रहे हैं ना, और बेटी के लिए पैसा जुटा रहे हैं कि इसका ब्याह करें। तो ये गीत जो है वो किससे संबंधित है? तो संस्कार गीत है कि, है ना, शादी ब्याह का, बेटा बेटी का। डी नंबर ऑप्शन सही होगी, संस्कार गीत। अगला क्वेश्चन है, उठू उठू मटिया लाल पियर मटिया, राउर बिना मटिया कैसन बियाह, देवल लोकगीत के संबंध बताओ। तो संस्कार गीत भी है कि बियाह कर, है ना, बियाह संस्कार। संस्कार 16 तरह का होले, जन्म, फिर जन्म के बाद छठी और का होता है, फिर बियाह में बहुत सारा संस्कार होता है ना, तो सब जन्म से मरण तक 16 संस्कार है, तो सब संस्कारी गीत में आएगा। लाले लाले मुर्गा गोले गोले ठोर, बोल रे मुर्गा कोकरोचो, फलना मडुआ कर भौजी के तो ले गए चोर, बोल रे मुर्गा कोकरोचो। तो देवल लोकगीत कर संबंध बताओ। तो ये लोकगीत कैसा लोकगीत है? तो लायर इसको कहेंगे, है ना, लायर गीत। अगला क्वेश्चन, लोकगीत कर वर्गीकरण कर आधार पर देवल गीत कर संबंध बताना। तो भाटू आवे घोड़ा चढ़ी, दीदी आवे डोली चढ़ी, छुआ पूता आवे गंदर गुंदूर, रे गोंदली लावा भूंजे, रे गोंदली लावा भूंजे। तो ये कौन सा कैसा गीत है? तो ये गीत जो है वो लायर गीत है, ठीक है। बजनिया कर जनमल घर भरी गेल, नौवाइन कर जनमल राय छाई भेल, देवल लोकगीत केकर से संबंधित है? तो ये संस्कार गीत है कि जन्म संस्कार, है ना। लोकगीत मनक सबसे बड़ विशेषता कर का होवेला? तो लोकगीत मनक सबसे बड़ विशेषता जो होवेला वो बनावटीपन से दूर होवेला, मुँह जबानी याद रहेला सबके, सरल और मधुर रहेला। तो देवल सब सही है, डी नंबर ऑप्शन सही कर देना है। लोकगीत कर बने कौन बात पर बगरा निर्भर करेला? सवाल जवाब पर, अलंकार गुण पर, रस भाव पर, काव्य गुण पर। तो सवाल जवाब पर ज़्यादातर लोकगीत बनेला। 17 कर ए नंबर ऑप्शन सही हुई। नागपुरी लोकगीत में हेठे देवल कौन तरह कर गीत नहीं पावल जाएला? कजरी, सोहर, लालना या झंझाइन। तो कौन गीत नागपुरी में नहीं पावल जाएला? तो लालना पावल जाएला, सोहर पावल जाएला, झंझाइन पावल जाएला, लेकिन कजरी का नाम नहीं सुनी है, तो कजरी ऑप्शन सही होगी, ये नहीं पावल जाएला नागपुरी में। मटकोड़न गीत मने कौन गीत भाग में रखल जाएला? तो मटकोड़न गीत जो होवेला शादी ब्याह कर बाद जो मटकोड़न कर विधि होवेला, परंपरा से जो मटकोड़न कर परंपरा है, उसमें जो गीत गाया जाता है वो कौन भाग में रखल गेल है ये बताना है। तो संस्कार गीत कहल जाएला, है ना, ये भी एक संस्कार है, शादी संस्कार, संस्कार गीत में अभी। संस्कार गीत भाग में कौन संस्कार कर गीत नागपुरी में नहीं आवेला? तो संस्कार गीत में मुंडन गीत संस्कार भी आवेला, कान बेधी संस्कार भी आवेला, नामकरण संस्कार भी आवेला, लेकिन मृत्यु संस्कार नहीं आवेला। तो बी नंबर ऑप्शन सही होगी। नागपुरी लोकगीत कर प्रधानता का में दिसेला? छंद रचना में, राग में, ताल में या बाजा में। तो नागपुरी लोकगीत कर प्रधानता सबसे ज़्यादा राग में दिखेला, बी नंबर ऑप्शन सही हुई। लोकगीत के कर गीत होवेला? तो ग्रामीण वर्ग कर, सभी आदमी कर, सामान्य जनमानस कर या पढ़ल लिखल आदमी मना। तो लोकगीत जो है ग्रामीण वर्ग कर आदमी कर गीत होवेला। लोकगीत कौन रूप में बढ़ते हमरे बीच में आए हैं? तो अलिखित रूप में, मुँह जुबानी। तो ए और बी दोनों ऑप्शन सही हुआ, अलिखित और मुँह जुबानी ही हमर तक ये गीत पहुँचल है लोकगीत। लेकिन अब के किताब का रूप देवल गलक है, ओके किताब में लिखल गलक है ताकि आवे वाला पीढ़ी के जानबे पहचानबे, है ना, अपन संस्कृति के। एक पीढ़ी से दूसर पीढ़ी तक पारंपरिक रूप से चले वाला गीत के का कहे ना, तो उसी को तो लोकगीत कहल जाए, है ना। हमरे कर संस्कृति के आगे बढ़ाए में कौन तरह कर गीत मन बगरा प्रभावशाली है? तो हमके जो संस्कृति है, संस्कृति के आगे बढ़ाए लोकगीत बहुत प्रभावशाली है। कौन विद्वान द्वारा ये कहल जाए है कि आदि मानव के उल समय संगीत के ही लोकगीत कहते हैं? ये कौन विद्वान कहलाए हैं? तो परसी नामक विद्वान कहलाए हैं, ठीक है, परसी। लोकगीत का परिभाषा देत कौन विद्वान कहे हैं कि लोकगीत का मूल जाति संगीत में है? तो ये कौन विद्वान कहे हैं? तो देवेंद्र सत्यार्थी। कौन विद्वान लोकगीत के बारे में कहे हैं कि लोकगीत किसी संस्कृति के मुँह बोलती चित्र है? तो ये डॉक्टर वासुदेव शरण अग्रवाल कहे हैं कि लोकगीत जो है संस्कृति का मुंह बोलता चित्र है। लोकगीत के बारे में कौन विद्वान कहे हैं कि लोकगीत हमारे जीवन विकास का इतिहास है? तो ये तेज नारायण लाल कहे हैं ना, हमारे जीवन विकास का इतिहास है, तेज नारायण लाल कहे हैं। लोकगीत स्वतः स्फुरन की then है। ऊपरे देवल लोकगीत के परिभाषा कौन विद्वान कह रहे हैं? तो ये जो लोकगीत के परिभाषा दे हैं वो डॉक्टर बद्री प्रसाद पंचोली कह रहे हैं। कौन विद्वान द्वारा कहल जाए है कि ग्राम गीत प्रकृति के उद्गार है? ग्राम गीत प्रकृति के उद्गार है, ये डॉक्टर राम नरेश त्रिपाठी कहे हैं। लोकगीत के संबंध में देवल परिभाषा, लोकगीत मानव हृदय के प्रवृत्त भावनाओं की तन्मयता की तीव्रतम अवस्था की गति है, जो स्वर या ताल को प्रधान तान देकर लय या धुन प्रधान होते हैं। कौन विद्वान द्वारा प्रस्तुत आहे? तो ये जो बात है वो कौन विद्वान कहे हैं? तो डॉक्टर शांति अवस्थी कहे हैं। लोकगीत उन लोगों के जीवन का स्वेद पूर्ण प्रवाह है जो आदिम अवस्था में जीवन बिताते हैं। देवल परिभाषा, ये परिभाषा के दलक है? तो डॉक्टर KB दास दे हैं। नागपुरी लोकगीत कर सबसे बड़ संकलन के कर माध्यम से हुई है? तो नागपुरी लोकगीत कर सबसे बड़ संकलन डॉक्टर विशेश्वर प्रसाद केसरी यानी डॉक्टर BP Kesari द्वारा होले हैं, जो कि हमरे कर गाँव पिठुरिया कर है ना। बारहमासा संबंधी नागपुरी लोकगीत कौन भाग में राखल जाएला? तो बारहमासी संबंधी नागपुरी लोकगीत के जो है वो रखल जाएला ऋतु गीत में, बारहमासा संबंधी जो गीत है उसको ऋतु गीत में रखल जाए है। करम और जितिया से संबंधित गीत मन के कौन गीत भाग में रखल जाए है? तो करम और जितिया के पर्व तिहार गीत में रखल जाए है। 37 नंबर, हर जोते के संबंधित गीत के कौन गीत में रखल जाए? तो हर जोते के संबंधित गीत को श्रम गीत या खेतीबाड़ी गीत में रखल जाए है। 37 कर ए ऑप्शन सही हुए। हेठे देवल लोकगीत कर संबंध के कर से है? आयु कांदे कोना बैठी, बाबा कांदे सभा बैठी, पांचों भैया कांदे डंडिया धरी, आबे बहन छूटल जाए। माने बहन की विदाई पर ये भी गीत गाया जा रहा है। तो सामाजिक पर्व त्यौहार पावस संस्कार, तो संस्कार शादी ब्याह क्या है? संस्कार गीत है, शादी संस्कार गीत है, विवाह संस्कार। तो सी नंबर ऑप्शन सही होगा। ईसु मोरा ज्योति है के, मसीहा मोरा ज्योति है के, ईसु बिन रे मोरा मन अंधियारा, देवल गीत केकर संबंधित है के? तो धर्म गीत है के, है ना, यीशु मसीह ईसाई मिशनरी कर गीत है के। यीशु हमर पालनहार ओहे हमर तारनहार, यीशु के पास माओ आओ सबके बचवाई न ओहे हमर तारनहार। तो ये भी का वही गीत करे के धर्म गीत है के। हाय रे मोहम्मद नबी नाम, नबी अल्लाह के हैं भेजल पैगाम, अपने उम्मत खातिर कर लें संग्राम मोहम्मद नबी नाम, देवल गीत कौन थी? ये मुस्लिम समाज का गीत है। तो कैसा गीत है? धर्म गीत है। धो धो रानी सुपली भर भर पानी, घोघो रानी होगा तो घोघो रानी सुपली भर भर पानी, घोघो रानी ठेहुना भर भर पानी, घोघो रानी घेंचा भर भर पानी, घोघो रानी मूड भर भर पानी, इस तरह का गीत है। कैसा गीत है? खेल गीत है, डमकच है या झूमर है, तो खेल गीत है ना, बाल गीत, खेल हम लोग खेलते थे पहले ये सब गीत में। एहो डिंडा आहो डिंडा चलै पोखर पिंडा, लाइन देबो चीटा माटी लैस देबो देबो पिंडा, नाच रे बुधु थथक थैया, कौन किस्म कर गीत है के? तो ये खेल गीत है के, नृत्य गीत है के, या कैसन गीत है के? तो खेल गीत है के, ये भी है ना खेले वाला गीत। करम करम कैले हो दादा, कर्मा के दिन कैसे आवे, भादो एकादशी करम गड़ावे, सातों गोतनी सेवा कराए, कौन किस्म कर गीत है के? तो पर्व तिहार गीत है के। 44 का ये होगा। अगला क्वेश्चन है, आय गेलै तीज दैया करम बड़ा रीझ रे, जितिया उदास कड़ा चीत रे, कई दिने तीज दैया कई दिने करम रे, कई दिने जितिया परब रे, 3 दिने तीज मैया 7 दिने करम रे, 12 दिन जितिया परब रे, कौन किस्म कर गीत है के? तो ये जीत करम परब त्योहार गीत है ना। संस्कार गीत मन में सबसे बगरा गीत कौन संस्कार में मिलेला? तो सबसे बगरा गीत ब्याह संस्कार में मिलेला। डी नंबर ऑप्शन सही हुई। 47 ब्याह शादी से संबंधित गीत मन के कौन गीत मानल जाएला? तो बियाह समझ लायर गीत मानल जाला। सी नंबर ऑप्शन सही होगी। ठीक है, बियाह समझ के लायर गीत मानल जाला। जन्म उत्सव में गावे वाला गीत के कौन नाम से जानल जाला? तो जन्म उत्सव में सोहर गीत भी गावल जाला, झांझन भी, पतरा पीटा गीत भी। तो सब सही होगा, देवल सब है, सोहर, झांझन, पतरा पीटा गीत। जोड़ती गीत कौन गीत कर अन्य नाम है के? तो जोड़ती गीत लोकगीत कर अन्य नाम है के जोड़ती गीत। नागपुरी संस्कृति का सुपर जानकारी कौन लोकगीत मन में भेटाए ना? तो छोटा नागपुरी गीत, झारखंडी गीत, देसी गीत, नागपुरी लोकगीत। तो सही ऑप्शन होगा नागपुरी लोकगीत। तो ये था 50 क्वेश्चन। तो ये नागपुरी लोकगीत से संबंधित जितना भी क्वेश्चन बन सकता था, इंपॉर्टेंट क्वेश्चन, सभी क्वेश्चन आपके समक्ष रखने का प्रयास किए। उम्मीद करेंगे अच्छा लगा होगा वीडियो अच्छा लगा तो लाइक और कमेंट करिएगा, नए हो चैनल तो सब्सक्राइब कर लीजिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। नेक्स्ट वीडियो में शिष्ट गीत यानी कविता से क्वेश्चन देखेंगे, उसके बाद लोक कथा से देखेंगे। इस तरह से आगे भी आपको नागपुरी का वीडियो मिलते रहेगा। तो आप झारखंड का कोई भी एग्जाम की तैयारी कर रहे हो तो ये चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें। अभी नागपुरी पढ़ा रहे हैं, स्पेशल हम टीचर मैथ साइंस का है, मैथ साइंस रीजनिंग भी यहाँ पे बढ़िया से कराएंगे। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। Thanks for watching. जय हिंद, शुक्रिया।